सुन ना दीदी। का होगे रे? कत्तेक ले इसने अकेल्ला अकेल्ला काम बुता ल करबे दीदी, मोला बड़ करलई लगत तोर काम करे ल देखत हों त दीदी। का करबे मनीष, हमर तो रोज के इही बुता हरे रे, खाना बनाना, घर संभालना, हमर किस्मत में तो इही लिखाय हे। फेर मोर से नइ देखे जाय दीदी। अतेक चिंता हे त तहीं बनाय कर ना ममा। ते 2 मिनट शांत बइठ तो भांची, तोला आज के बाद खाना बनाय के जरूरत नइ लगय दीदी। अच्छा, होटल जाके खाबो का ममा? अरे ते 2 मिनट शांत तो बइठ भांची। का होगे रे आज तोला सुबह सुबह? अरे ते भांची बतान देही तभे तो दीदी, मिट्ठू असन बोलथे बीच में। ले बता का होगे? एक झन लड़की हे दीदी, वो मोर से बड़ मया करथे दीदी। कोन लड़की हे रे? ए, ओ भगला घर शादी में गे रहेंव ना दीदी, उहेंच मिले रहेन दीदी। माँ कसम, एक्के नजर में दूनों एक दूसरा ल प्यार करे रहेन। कोन गाँव रहिथे रे? दे तीरन तो रहिथे दीदी। अच्छा। हाँ, हाँ, वो मोर आस में बइठे दीदी कि कब मोर मनीष आही अउ कब मोला भौरा के लेके जाही। चल दीदी, माँ कसम, मोला बिहा करवा दे दीदी, तोर पाँव परत हों दीदी, तोला खाना बनाय नइ लगय। हाँ, हाँ, उही ल रंधाबो रात दिन। ले ठीक हे मनीष, चल बात करहूँ। वो बइठे दीदी, माँ कसम, अब्बड़ दिन बाद आत हे, देखबे आवाज ला ना सुनते साठ पहिचान लिही। ए भांची, सरप्राइज देबो का? चल दीदी, देखबे सरप्राइज देबो, कइसे आवाज ला पहिचान। बाबू, मैं कोन हरंव? मोर मयारू मंगलू। तोरे किस भी। हाँ, बाबू मनीष का? मंगलू कोन हे? मंगलू मोर भाई हरे मनीष। हाँ तो माँ कसम। बाबू ते हमेशा शक करत रहिथस, तो एको कनिक नहीं पता। तो ए ओ भानी तो।